वडेन भजन नर न्यारी लगाडे छत। वा, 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 वा। नर आणि न्यारी मुकाबला। रामायण कोनी लगाडे ते। शाबाश। राम वनवासेन जारो तो को, लक्ष्मण रोरो तो कच, वही जाऊं को कच। हो। उर्मिळा कसेन जारोची की कच। तार भोजाई सेना जारोची की कच। इटू महाराज। हो। विठ्ठल। अरे वा। काई राठोड छिको, जाधव छिको, पवार छिको बा। विठ्ठल पांडुरंग। पण आज अरे वा। तार कार्य वताणू तू। वता, वता। म ऊ काम कीदो। हो। म ई काम कीदो। शाबाश। म ई कार्य घडायो। घडाय, घडाय। अरे वेंडो माटी। वा, वा, वा। अस्त्र शस्त्र हम दिने। शाबाश। तोर वाघ हम दिने। दिने। तोर लढाई हम मेले क्यो, मोत्य प्रीती मुच्छे पर हात फेरन क्यो। शाबाश। पण तो लढेन काई वेगो तो? तू हतियार लेन जा रे ती लढेन। तोन दबेट दबेट मारो तो महिषासुर भेशीर औलाद। शाबाश, हेट जो बाई, हेट जो। हेट जान तू। हेट जान टेजे लार जो तू, बलाला मुंडा को। महिषासुर तोन दबेट दबेट मारो तो तोन जपेन जागा कोनी मिल री ती। वा, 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 वा। चटी आंगळी पर हुबरन तपस्या करन बरमे कन वरदान ले मेलो तो। शाबाश। धरती पर कुण जलमलच ओर हातेर मन मरण न वेणु केन वरदान बरमे कन ले मेलो तो। वा, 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 वा। जना तमने सेन दबेट दबेट मारो तो इंद्रेर गादी खोस लीदो तो, वरुणेन, अग्निदेवेन, बरमेन, विष्णुन, कुबेरेन सेन मारो तो। शाबाश। जना तमने जतन कोई कोनती कीदे। वा, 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 वा। जतन कोई कोनती कीदे। कीदे। उंदार देवी वेत्ती कोनी। आवा। जना। जना। सांभळ। सांभळ। बरमेती तेज पुंज। शाबास बिला। विष्णुती विशाल पुंज। वा, वा, वा। शिवेती तेज राशी। हा। अग्नि देवेरो, सूर्य देवेरो, सट्टा देवेरो तेज भेळताणी पुतळा घडे ते। वा, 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 वा। ओन जीवकाळ भरी। मन तो एकाई वर्षे मेकळान भळेची तू, हा। ओवडी गाजेस जतन रकाळे जो वाते। ए, भारी नाच अभ्यास। पुतळा घडताणी न शक्ती भरम बाईन तयार कीदे ते। शाबास। मन कशेन तयार कीदे छो रे? ओ। म तो कुंवार छोरी छू, मन तो कलंक लागच, कशेन तयार कीदे छो? शाबास। करन पूछी बाई जना। ए याडी। महिषासुर अरभट वेगोच, घणो अत्याचार करोच, हमने दबेट दबेट सस्यार येडो करच, छुट्टी ती मारच, गोरमाटी जू मारो, जपेन जाग मळरी कोनती। ओन वरदान मळ मेलो। ओर वध करे सारू तोन तयार कीदे छा के। शाबास। जना याडी की, म तो कुंवार बेटी छू, मन तो कलंक लाग जाच रे, दैता लोकुन मारेन मेल रे छो, तम लार काई घंटा हलाव छो काई की। शाबास। हाव। जना मंगलसूत्र कशेर भांदे ओर गळेर माई? वा रे वा, वा, वा। इटू महाराजेर प्रश्न छ ई। शाबास। मंगळसूत्र कशेन भांदे? याडी जरा वाया मेलो तो काई? कोनी रे। काई की बाई? शाबास। बरमेती तेज पुंज, विष्णुती विशाल पुंज, शिवेती तेज राशी, सूर्यदेव, अग्निदेव, वायुदेव, कुबेर सेरो तेज भेळे, 33 कोट देवस्थानेर तेज भेळे। वा, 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 वा। बाईन तयार कीदे। मन का तयार कीदे छो कना, दैता घणो अत्याचार करनाकोच, हमने दबेट दबेट मारोच ना तो तयार कीदे छा, मारिया जो केरे छो हाव। वा, वा। पण मन काई कलंक लाग जाय, मन बट्टो लाग जाय, म कुंवार छोरी छू तो म काई करू करा, उंदार मंगलसूत्र भांदरे। शाबास। सोनेर भांदे, चांदीर भांदे, कशेर भांदे मंगलसूत्र? हा, अरे हा। हा? आजो। मर्यामान धणी छेनी। ओ, बीरापान। बीरापान तांडरी छेनी। अरे वा। अन मंगलसूत्र गळे भांद मेले छो। वा, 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 वा। तर ये पार्वती लारेरी वेगी। हाव नी। ये लक्ष्मी सरस्वती अबेरी वेगी। वा, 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 वा। युगेम तयार हुई चुको। शाबास। पण पहिला फर्स्ट सेर पुंज भळन तेजेती याडीन तयार कीदे छो दैतान मारे टेमे पर। शाबास। गळेर माई मंगलसूत्र भांदन वाट लगाडे छो, मंगलसूत्र केर नामेर छ, केर? नामेर। जना बाई केरी छ। माटी बहु बोचडी। गुरु बिना रा ज्ञान कळेनी। गुरु बिना रे ज्ञान कळेनी। आचो गुरु करणू लागच। बोल, बोल, बोल। गुरु ज्ञान रे लेणो पडच। कतेलगा गुरु जप, गुरु ज्ञान लेसनी। वा रे वा, वा। कतेलगा माळ जप करेसनी। हावनी। कतेलगा सत्संगेमा बेसेसनी। शाबास। वतेलगा तोन ज्ञान मळेनी। ज्ञान मळेनी। सावित्राबाई शनिवार शनिवार सत्संगेर माई बेसच। शाबास। धर्मेरो आचार विचार करच। वा, वा, वा। आची ज्ञानेरी वाते शिकच। शिकच। जना ज्ञान मळोच। सत्संगेती काही मळच आपणेन। शाबास। अरे तू काही मत कर, देवेनी मत भोग, पण एक घंटा भरो तू सत्संगे माई बेस, तारो पवित्र वेगो तारो सारी जीवन। शाबास। पवित्र वच। आजकू बेटे। धर्मेरो कार्य चालच सत्संगेर माई, सत्संग केन कच, कुण सत्संग करिये जो पावन वे जाच, पावन। असो तसो बोलेवाळ बाई का? कोनी रे। असो तसो केनी, अवघड बोलेवाळ बाई का? शाबास। अरे एकन ज्ञान भरोच ज्ञान। भरोच। जना बाई केरीच, गुरु बिना रे ज्ञान कळेनी, अक्कल हाटेमा मळेनी। मळेनी रे। तू गुरु ज्ञान न कीदो तो सत्संगेन तो एक घंटा भरो बेस केरी सावित्राबाई आपण विठ्ठल महाराजेन। शाबास। विठ्ठल पांडुरंग। हा। ఎక్కడ పోయింది? ಹಿಂದೆ పోయింది, ఈగಡೆ పోయింది. तोन मुकाबलार भजन शिकाव आजो। हा। एक खाली आस। भिया, मुखाबला केन कच। शाबास। मुखाबला लगायच आपणेन। हावनी। जना बाई केरीच। वा, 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 वा। एका खाळियाचा हजार रुंगळी। एका खाळियाचा हजार रुंगळी। एका खाळिया हजार रुंगळी। चोवी चुपरे काही गाळी। एका खाळियाचे हजार रुंगळी। एका खाळियाचा हजार रुंगळी। आजो मुकाबला। बाई, भजन काई बोली बाई। वा, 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 वा। कतरा वजन छ बाईरो भजन। शाबाश। एकच खाळियाचा हजार रुंगळी, सोवी चुपर माई एकच विंगळी। एकच विंगळी। एक वेळा काटी तो आठ दाड उतरेनी बेटा। कोण? इंगळी। ओरो मंत्र छे। छे, छे, छे। इंगळीर मंत्र छ काई? छेनी। विचूर मार दच को यार, भडा छिपली दोच, हा। पुचडी वाळो काळो शोभडा को। हा। काली, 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 कच्चा गोश्त खाने वाली, में सोने वाली, हम नहीं मंत्री, हमारा गुरु मंत्री के छू। छू। डगर को तार विचूर मंत्र, मार इंगळीरो मंत्र दवाखाने बी छे, तार कन बी छे। वा, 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 वा। जेर सारू केच, एक याचे हजार रुंगळी, सोवी चुपर माई एकच इंगळी, तोन आपटेज वाळ छेनी। शाबास, येन मुकाबला कच। हमारी इटल महाराज बोलच। हा। नीला गेली, संगीता गेली, भरता गेली, वो गेली, ई गेली, काई काई बी वेचावून के हसराज वागडा होती। हा। सावित्रा येचे देनी। इथं टच वे देनी। हा। बिजली छे बिजली। के? हो। एका खाळिया हजार रुंगळी। वा, वा, अरे। सोवी चुपर काही गाळी। एका खाळियाच हजार रुंगळी। एका खाळियाच हजार रुंगळी। तारो मरण कच। हो। विचू। हो। वडा को पुचडी करले, खडी करले, हरिगरी गोदरी धरची विचू। तू मरेची कन्ना। तू मरेची कन्ना। अरे वा। तू गर्भे माई आवेची। तार माई जना पिलपिला वेजा। तू गर्भ वेजायची विचू। हा, हा। तारे माई अतरा भले पिलपिला जमा वेजा तार गर्भेर माई। वा रे वा। ना तार तन जणेन जाग छेनी। छेनी, छेनी। पिलपिला बाहेर काढेन जाग छेनी। छेनी। वो बारीक बारीक पिलपिला तारो सोतारो पुटो फोडच, पुटो। शाबाश। अरे वो पुटे माईन पिलपिला बाहेर निकळच। जेरे पच। आजी विचार करो तम। हावनी। विचू पेटेती वेगो। वेगो। पिलपिला माई भरागे। हावनी। जमा वेगे। ओ। उंदुर दाड वेगे। सोता विचुरो पुटो फोडनाकस। हाव। पुटो फोड पिलपिला भार डिगराचन विचू उंदाड मरण डगर दारो मरण। हावे। कळच काई तिका, कळच काई रे। ए। तोन सावित्रारो ज्ञान। कळच काई रे। कळच काई वेंडो। कळच काई रे। तोन सावित्रारो ज्ञान कळच काई रे। ए भलो सपड़ायो मारे हाथ मा। ए वा भाई वा। कोनी रा तारे बापेना। कळच काई इटो। कळच काई रे। ए कळच काई भिया। कळच काई रे। आपण छोरा यूट्यूब बंद करस, तम काई प्रश्न पूछे छो देख। हा। जड छेनी जको झाड हुगोच मारो भिया रे, फूल छे जो फळ लागोच। वा, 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 वा। आंकी छे जको वन दिटोच मारो भिया रे। शाबास। मुंडो छे जको वन खारोच। हावने। पग छेनी जको धांटो जारोच। यूट्यूब बंद करना का ना, तमार प्रश्न जोर ती माईके माई कुचु का। शाबास। मेहनत करे मुर्गी न अंडा खाए फकीर वेजाच। मेहनत कर कर मकाना को यूट्यूब पर के दिन तो जा रहा है। ए, अरे वा, अरे वा। हा। हावने। हम केरी छो यूट्यूब बंद कर छोरा जे 10-15 मिनिट। हा। जरा तमने डिक्लेअर छेन माईके मालूम करे कुचु। हा। जड छेनी जको झाड धरती। के जाचू? हा। हा? मुंडो छे जको कुण खारो, पग छे जो कुण धाटो, हात छे जो कुण तोड़ो, तो डिटेल के जाऊं। शाबास। चिंताच मत कर। अन आजी अतराच कोनी। हाव। जाना काला खागे वना मारे वाळो मारो विनायक। ए आग मारे ससियाना काला खागे वना मारे वाळो मारो विनायक। अमर पवार यूट्यूब चॅनल डोंगर शेळकी। अरे वा। वर चॅनल पर कमेंट से घणी आरी। हा। बाई तू के जारीची, पण वर प्रश्नेर उत्तर घणे धुंडरेचा, मडरो कोणती देनी बाई। अरे वा। अजी कना केवाळची कनी बाई। वा, वा, वा। अमर पवारेर चॅनल पर कमेंट से घणी आरी। आज मारे ससियान काल खागे वन मारे वाळो मरगो जे माटीन 6 मिना वेगे। शाबाश। एरो उत्तर दनी बाई। The, the. उत्तर दनी बाई घणे केरे। The, the, the. एकदार केरो छ। जो, जो, केजो, केजो, घर घर जान क। सोगे जेन भी उठाटन जान क। कानेम कुचुकला जाव जना। फोनेम के द। पूछरेस नी हरी। हा, पूछच। उंदरी आत्मा शांती होणो। काय न काय दक्षिणा मेलनो ना देव खेलच। कतरा केची कनी पच मेलच। अव डिमांड करणो ग। आज मारे ससियाना काला खागे। मारे वाळो मारो विनायक। ए भले, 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 भले। भले ससियाना काला खागे, मारे वाळो मारो विनायक। चारी पाची जारे रायडे नाग। ए भिया, ढोलक्या, ढोलक्या। काके माई बांधुका घालना। आज मारे ससियाना काला खागे, मारे वाळो मारो विनायक। आज मारे ससियाना काला खागे, मारे वाळो मारो विनायक। ओ! केताणी। हाव। मेहनत कराचा। वा रे वा वा। पोथी पुराण वाचते राचा। जना ये वाते मला। अभ्यास कराचा। शाबास। गुरु शेव मेलेचा। वा रे वा, वा रे वा। आचो गुरु छ, 72 काळेरी 1.5 रुपयारी पुस्तके मार गुरु कन छ। शाबास। आची वाते छ। वा, वा, वा। केताणी हमार गुरुर ज्ञान लेताणी हमार नारायण राठोड भंकूरवाडा शांतनगर शाबादेरो। वा रे वा। आची आची गुरु बोध देतो रच। गुरुर वात शिष्य मानते रच। शाबास। जना ऐसो ज्ञानेरो भंडार मळच। मळतो रच। वा रे वा। केन? शाबास। भजन को हरी। ओ। हरी? हाव ने। कळू कागलिया। हाव ग। भुरिया वाळी पामणी पवाराना जमाये।